हे राम बणा दे सारे काम, मेरे भी देखण आळां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा, भली करेगा वो भी अपने लिए करेगा भाई, किसे दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। आजकल म्हारे हरियाणा की बहुत खराब स्थिति हो रही है, एकदम खराब दुर्दशा बोल दें जिसने, कि म्हारे जो बड़े बूढ़े हैं, खाप पंचायत ला लो या बड़े बूढ़े जो बड़सर होया करें, वह तो आजकल और किते ध्यान ला रहे हैं। कदे क्याहें के मुद्दे में बड़ जा हैं, कदे क्याहें के मुद्दे में बड़ जा हैं। मैं सारां तै एक बात कहूँ, ये जो वोट मांगण आवे हैं, जब इलेक्शन होवे है, जब तम एक मुद्दा क्यों नहीं ठांदे? म्हारे कुंवारे छोरियां ने ब्याहण का मुद्दा क्यों नहीं ठांदे? इस चीज पर कदे भी कोई भी आवाज नहीं ठांदा। इस चीज की इतनी बड़ी समस्या हो रही है, या तो देखण लायक है कि हमारे हरियाणा में कितने बालक बेचारे पाँ बढ़ाते हांडे जा हैं, नू सोचे जा हैं, सांझ का सोवां, तड़के नू उठेंगे, कोई म्हारे बारणे भी आवैगा, कदे हम भी मोड़ बांध कर बरात लेकर चढ़ेंगे, म्हारे भी घरां आण के बहू पीढ़े पे बैठेगी। और भाई हम भी गीतां आळियां ने बुला के ल्यावांगे और खील पतासे बांटेंगे, बाकली बांटेंगे, ताता पाणी समुंदरां का म्हारे घर में भी गाया जागा। ये ढाळ के सपने ले लेकर म्हारे बालक, म्हारे भाई बंधु सारे बेचारे डिमोटिवेट होते जा रहे हैं, क्योंकि भाई रिश्ते हो नहीं रहे हैं। रिश्त्यां के बदली जो बालक म्हारे कुंवारे हांडे हैं, उनके बदली कोई भी इस मुद्दे ने कित्ते भी नहीं ठांदा। किते कोई सरकार के ऊपर ठांदा ना, इब नू कह देंगे सरकार के थारे ती छोरी ल्या के देवेगी। सरकार छोरी नहीं ल्या के देगी तो सरकार नौकरी तो दे सके है, लेकिन नहीं, नौकरी खातर आरक्षण की जरूरी है, आरक्षण म्हारे ते मिल ही नहीं रहा और ना मिलता है। चाहे म्हारा 84% नंबर भी आ जावे, चाहे 85% नंबर आ जावे, चाहे 90% भी आ जावे, फिर भी नहीं मिलता है। जब बची खुची नौकरियां में म्हारे वर्ग्यां ने बाड़े हैं, नहीं तो भाई कती नौकरी नहीं मिलती, ना फिर बहू मिलती है। भला नौकरी नहीं है तो छोकरी भी नहीं है। ये दोनों ढाळ का काम खराब हो रहा है, ना न्यून के रहते हैं, ना न्यून के रहते हैं। खेती इतनी है भाई, 8-8, 10-10 किल्ले आळे भी बेचारे कुंवारे हांडे हैं, नू सोचे हैं भाई छोरी नू कहवै हम क्यों करेंगे, हमने ना तो खेती करणी, ना हमने भैंस राखणी, और ना हमने अपना घर का काम करना, हमने तो नौकर प्यासे लागे होने चाहिए भई, नौकरी लाग रहा हो घरां, नौकर लाग रहे हो, झाड़ू पोछा बुहारी जो भी काम हो वो अपना नौकर करेंगे। और भाई बाहर तै कमाण आळा बटेऊ होना चाहिए, हमने खेतां की जरूरत कोई ना कती, साफ नट जा छोरी, फिर 8 किल्ले आळा बेचारे न्यू हांडे है। अपना ढकणी में चून घाले, कदे किसे पर रोटी पुआवेगा, कदे किसे पर। इतने माँ बाबू बैठे हैं, इतने देख रहे हैं, फिर कौन देखेगा? तो भाई ये काम हो रहा है। और फिर भाई एक और करड़ा काम छिड़ रहा है, कती इतना भूंडा ठाडा काम छिड़ रहा है। इब आजकल के करे, भागम भाग का चक्कर हो रहा है। कोई किहै ने लेके भाज्या है, कोई किहै ने लेके भाज्या, कोई किहै ने लेके भजा ल्यावै है, कोई अपना गाम में ल्यावै है। तो भाई उसने कह दे हैं लव मैरिज। लव मैरिज का काम इसा काम हो रहा है बेचारे, जब तई ब्याहे नहीं जांदे, जब तई कोई नू पूछण नहीं आंदा, थारा ब्याह नहीं गया छोरा, नू टोंट मारेंगे, ये कोई नहीं आया, ये माथे चावल धरे जांगे कि ना धरे जांगे। मतलब कहण का यो अगले ने इतना, एक तो रिश्ते हो कोन्या रहे, दूसरा इतनी ठाडी गलती लागे है इनने। जब कोई छोरा छोरी आपस में पसंद कर कर ब्याह कर लिया है, लव मैरिज कर लिया है, इसने प्रेम विवाह कह दें, ब्याह कर कै अर गाम में बहू ल्यावै है, या भाई कोई छोरी किसे छोरे ने पसंद करके चली जावे है, चलो भाई गलत है, अपने माँ बाबू ते ही बतानी चाहिए और बता के हे ब्याह करने चाहिए, चाहे कोई किसी ने पसंद करे। लेकिन कोई छोरा किसी बहू ने ले भी आवे रजामंदी ते भी, इसा बवाल ठावेंगे पूरे गाम में, इसा काम हो जाएगा जणु भारत पाकिस्तान का युद्ध छिड़ रहा हो। ल्याया ए क्यूकर, या ए पाई, या ए धरी थी तेरे कर्मां में, तन्ने शर्म नहीं आई, तन्ने न्यू कर दिया, तन्ने फलाना कर दिया। अरे जब यो कुंवारा हांडा था, जब कोई भी ना इस खातर रिश्ता लेकर आया, और फिर अगले का बस जा ना, तो फिर टोंट मारण आळे नू लाइन बंध जाएगी। आए दिखाइए किसी आई, आए मोल की ल्याए हो, आए फलानी ल्याए हो, आए धकड़ी ल्याए हो। अरे जब अगले का बहू आएगी, अगले का घर बस गया, अगले ने अपना कहा कर बोले अपना खुद कर लिया, जब तमने तो करवाया ही नहीं, तो उसका बस लेण दो, क्यूकर टिक लेण दो। हैं, जब तक वह नहीं जा लेगी, जब तक उसकी लड़ाई ना बाज लेगी, उनके घर में खुट्टा ना बाज लेगा, इतने ये डटे ही कोनी। किते तो को ले आवे बेचारा पसंद करके, लव मैरिज करके बहू ले आवे, तो इसा भूचाल आ जाएगा कतई गाम राम में नू गंडास उठ जाएंगे। कोई मतलब यू कांड करया ही किसा तने, तने शर्म नहीं आई, तने फलाना नहीं होया, तने धकड़ा नहीं होया। मैं नू कहूँ, अरे जब वह पंचायती कित जा रहे थे, जब वह लठ ठाण आळे कित जा रहे थे, जब वह सामाजिक बात करण आळे सामाजिक आदमी कित जा रहे थे, जब वह बुद्धिजीव कित जा रहे थे, जब वो छोरा कुंवारा हांडा था, जब किसी गरीब ने बालक का तुम ब्याह करवाए नहीं सकते, लपटवाए नहीं सकते, तो फिर वो लव मैरिज करके ल्यावै है, तो उस पर बांगड़ क्यों उठाया करो? शर्म कर ल्यो किमे माड़ी मोटी, को अपणा घर बसाण खातर किते लव मैरिज कर ल्यावै है। मैं एक बात के खिलाफ हूँ, लव मैरिज भी उड़ै करणी चाहिए, म्हारे ना गोत में होणी चाहिए, ना म्हारे गाम में होणी चाहिए। भाई, सब तै समझदारी का काम यो ही है भई, पसंद करके ब्याह करणा कोई बुराई नहीं है। अपणे घर क्यां नै बताओ, अपणे घर क्यां की हाजिरी में अपणा ब्याह करो। तो भाई, जब वह गामां के इतने ना खुंड तोलेगा अगले का, इतने न्यू घर नै गैटा बणा देंगे, घर का कतई गाह कै गेर देंगे। क्यूँ ल्याया भाई तू, किसकी छोरी नै ल्याया, इतना दोनों परिवारां का लाठा ना बजवा लेंगे ना, इतना कति शांति नहीं लेंगे। इतना उनके भीतर का धर्मराज जाग जागा कि यू कांड करया ही किसा। अर जब उनका भीतर का धर्मराज ना जागता, जब ये कुंवारे छोरे बेचारे भित्तां कै कड़ ला ला के बैठे रहें, बीड़ी सिगरेट पिए जा हैं, दारू कान्नी चले जा हैं, नशे में चले जा हैं, कि भाई डिमोटिवेट हो जावा हैं। एक बात बताओ, उम्र भी तो होंदी होगी कोई, जिस उम्र तै लिकड़ जा हैं बाळक, तो फिर वह अपणे आप पे तबाह हो जावा हैं कि भाई म्हारा घर तो बसा ही कोनी, म्हारा के होलर रहो है, हमने खाओ पियो मौज ल्यो, तो वो दूसरी राही पकड़ ले हैं कि भाई नशे पते में बड़ जा हैं। तो भाई मैं तो एक बात कहणा चाहूँ, जो ये छोरा छोरी आपस में ब्याह करके नै किसे का घर बसा है तो बस लेण दिया करो। घणा ना क्यूँ करी, क्यूँ भजा के ल्याया, क्यूँ ल्याया, फलाण ल्याया, दूसरी जात की है, न्यू है, फलाण है, के धरया है इन बातां में? किसे नै अपणा घर बसाण द्यो, बस लेण द्यो। भाई, कहण का मतलब है, अपणे गोत में मत करो, अपणे गाम में मत करो, अपणे भाईचारे में मत करो। लेकिन जित गोत ना मिलते हो ना, जित भाईचारा ना हो, उड़ै लव मैरिज करण में कोई बुराई भी ना है। ऊँ तो फिर ये कदे भी ना ब्याहे जां, न्यू हांडे जांगे पाँ का पाँ भिड़ांते होए। छोरी है ये इसी है, इसी पढ़ाई लिखाई करण लागेगी, न्यू कह हम तो टिट्टी का ब्याह करवावांगे, ये सौदे के हैं, हम तो इनका करवावां ही कोनी, आड़ै हम ना गोबर गेरां, ना धार काढां, ना खेत में तै ल्यावां, ना किसे तै चाह का कप देवां। गाड्डी दे देगा बाबू नै, फिर हम गाड्डी में घूमे जाएंगे, ना गाड्डी में दूसरे आदमी नै बैठण देवां। इसा काम है आजकल तो, ना रुपया रह गया, अर चाहे भाई ये ऊंचे अमीर आदमी रह गए, और गरीब आदमी का तो कुछ नहीं। गरीब आदमी को किसे का बेचारा वो कर ल्यावा है, ब्याह ल्यावा है, उसनै वो नहीं बस लेण देंदे, इसा तमाशा बणा देंगे इतना उस घर का, जुणसा ना होता है। मैं एक बात कहणा चाहूँ, जिसनै अपणा घर बसा लिया उसनै बस लेण दिया करो, क्यूँ बीच में टांग अड़ाया करो? जब बेचारा नै अपणा गृहस्थी बसाण खातर यू कदम ठा लिया, तो थारे भीतर का धर्मराज क्यूँ जाग जा है? क्यूँ लाठी डंडे, कोर्ट कचहरी, क्यूँ नाश करवाओ दो परिवारां का आपस में भेड़ बढ़ा के? अरे दो दिलां नै मिलण द्यो, बस लेण द्यो। दो आदमी जो दो जन आपस में प्यार करके नै लव मैरिज करके ब्याह करके ल्याए, उनका दिल मिलण द्यो, नहीं तो तम तो इसा काम करवा द्यो, दो परिवारां के बीच में इसा लाठा बजवा द्यो कि ओ, यो तो बहुत भुंडा हो गया, तो बहुत हो गया ना। अगले नै भी जात में तै गेर दे हैं और उसका भी इसा काम करवा दे हैं, सात पीढ़ी का इसा बट्टा लाग जाए हमरे साले का, क्यूकरे भी नहीं काबू में आंदा। फिर सोच के देखो, जो छोरे कुंवारे रह जा हैं, जिसका टाइम लिकड़ जा है, वह क्यूकर नशे की लत में पड़ जा है। उनके माँ बाबू नै जाके पूछो, उनके माँ बाबू में आस होवै है कि कदे म्हारा भी बहू आवैगी, कदे म्हारा भी बाळक ब्याहा जाएगा, कदे म्हारा भी पीढ़े पे बहू बैठेगी, हम बूढ़े होगे, कौण काम करेगा? सोच के देखो, जब उस किसे का दर्द कम नहीं कर सकते ना, तो किसे की टेंशन भी मत बढ़ाया करो। अर नहीं तो जी इतने मतलब ज्यादा चौधरी बणन का शौक है ना, अर तो अपणे अपणे गामां के ये प्रॉब्लम भी सोल्व करया करो, जो या प्रॉब्लम ठाडी छिड़ रही है। पर तमनै इसका मतलब कोन्या, आले तुर्रे बांध बांध के ना कित्ते हो जा जा के बैठ जाएंगे और बिना काम के घसड़ घसड़ बात कह देंगे। वा बात सै कि सबनै वो कह्या करै, सबनै न्यू राम ढोकसी सा दिखे कि यू ठ्या जाएगा, यू ठ्या जाएगा, ठ्यांदा किसे नै नहीं है। ठीक, जितना न्यू दिखा ना कि वो धरती कै मिल रहा है, मिल नहीं रहा यो। सोच बदलो, जब जाके कुछ होवेगा। अगर सोच म्हारी वाए पुराणे आली रहेगी ना, तो सारा काम खराब होता चल्या जाएगा। उल्टी बातां नै तो जब मान ले, सुलटी बातां नै कोई नहीं मानता। लड़की लड़की ब्याह करै, उस पर ऑब्जेक्शन ठा लिया करो। लड़का अगर किसे बिना अपणे गोत मिलण के उसमें सही जगह ते ब्याह लिया तो भाई वो गलत नहीं है। बस लेण दिया करो किसे का घर, मन्या किसे के पाछा लाग्या करो। बिना काम की राड़ जगा राखी है। एक तो गोत इतनी, एक फिर भाईचारा हो जा, आठ गामां का हो गया, किसे का 12 गामां का हो जा है। फिर भाई वाए बात सै जात का कि अपणी ए जात की ल्याओ, दूसरी जात की ना ल्याओ, मोल ना ल्याओ, फलाणा ना ल्याओ, धकणा ना ल्याओ, सारी ढाळ का डोंडरा यो म्हारे ऊपर फूटा है। फिर ये बेचारे कित्ते ब्याहे जाएंगे? फिर इन तई कोई आ जावे तो भांजी मारण आले आगे खड़े रहे, कति लाइन में खड़े रहे, क्या ना मतलब नंबर पाछा कट जा। यू काम हो रहा है भाई, कोई बसावे अर तो भाई ये पंचायती नहीं बसण देंदे। पूरे बड़े बड़े तुर्रे बांध बांध के पूरी पंचायत बैठावेंगे, गाम में तो होक्का पाणी बंद कर देंगे, लव मैरिज कर लिया तो। क्या ताई थारे घरां खाण ना आवैगी वा? सोच बदलो, जब देश बदलेगा और जब आपां बदलेगा, जब म्हारा समाज में सुधार होएगा। नहीं तो है ना, हम जिसे अपने घमंड में रहेंगे ना, तो वो घमंड म्हारा म्हारे पे ही भारी पड़ जाएगा। और एक दिन इसा आवेगा, आज म्हारी गेला बन रही है, कल थारी गेला भी या बात बनेगी कि भाई बालक ब्याहे नहीं जाएंगे, कुआरे हंडेंगे। भाई मेरा तो आखिर में मैं या बात कहना चाहूंगी कि इन चौधरियां तै, जो ये चौधरी बन जा हैं, जै कोई छोरा अपना घर बसाण खातर अपना सही कदम ठाकर किसी गेला ब्याह कर ल्या और उसका घर नहीं बसण देते, उसके बीच में डिकड़े तोड़े जा, उन तै एक बात कहना चाहूँ, अगले का दर्द समझा करो, दुख समझा करो, जब तो ठीक है। बिना काम के लड़ाई झगड़ा नै बीच में टांग अड़ाण की के जरूरत है? जब अगला कोई घर बसाणा चाहे तो उसका घर बस लेण दिया करो, किसी गरीब आदमी की आत्मा मत दुखाया करो। नहीं तो वा ए बात सै वो नाई आली कि नाई बाल कोड कोड कै जजमान आगे ही पड़ेंगे, काटूंगा जब, तो वो काम थारी गेला भी हो सके है। तो भाई जब या तो चीज गलत है कि गाम के गाम में और गोत में ब्याह नहीं करना चाहिए, क्योंकि भाई अपने गोत का और अपने गाम का तो भाईचारा हुआ है, भाईचारे में भी नहीं करना चाहिए। पर जित म्हारे गोत ना मिलते उड़े तो लव मैरिज में करण में कोई बुराई नहीं है। भाई कोई बालक इसा ब्याह कर भी ल्या तो भाई उसका घर बस लेण दिया करो, नहीं तो ये कुआरियां नै कित लेके बड़ोगे, कित बाड़ोगे, ये आधे के आधे गाम कुआरे हंडण लाग रहे। सोच बदलो, पुरानी सोचां में रहोगे ना, अर तो आगे ना बढ़्या जाता, पाछे नै खिंच जाओगे। जमाना बदल लिया, हर जमाने के साथ साथ थोड़ा बहुत हमने भी ढलना पड़ेगा। तो भाई वीडियो बढ़िया लागे तो लाइक ठोक दियो, नहीं तो वीडियो नै उड़े छोड़ दियो। राम राम सारयां नै, काके ताऊआं नै, सारी काकी ताइयां नै, सारी मेरी बाहण बेटियां नै राम राम।